ए बाबा यूपी में का बा? बड़ी रे दीदी बारू दीदी हो चश्मैली दीदी अब दाढ़ी पबारू खिसियाइल हाय सिया राम के भजो इनकर साइकिल पर दिल बाटे आइल हाय सिया राम के भजो इनकर इलेक्शन में अलग स्टाइल हाय सिया राम के भजो पहले तो कहलू बिहार में कुछू ना बा घूमी घूमी पूछेलू अब यूपी में का बा अब टीना वाला चश्मा किनाइल हाय सिया राम के भजो बारू हिट होखे खाती हुआइल हाय सिया राम के भजो लाल की टोपिया ले आइले अखिलेश रसिया हाथवा में फूल ले आइले रवि किशन रसिया तुम तो टोपिए पबारू बिछिलाइल हाय सिया राम के भजो बारू फूलावा प फूल गारामाइल हाय सिया राम के भजो। ए दीदी हाँ हमरा बाबा के नू बुलडोजर बाबा विधायकी के टिकट दिले बनी तो हम का करी? अरे तो तनी प्रचार कर दा हमरा बाबा के। ना उ कुल काम ना होई, प्रचार करे खातिर दाम लगी दाम है, फ्री में का करम हम? अब दाम लेबे लगलू तू तो दाम ना ले तो हमार कैसे धर्म कर्म चली? कबो हमारे यूपी कबो बिहार करे के नहीं यहाँ पर खर्चा बा। ए चश्मा वाली दीदी अभी तो तू यूपी में प्रवास करतड़ू हाँ आ यूपी में बांस करतड़ू आ वो बिना छीलल तो का हो गइल? माने हइसे जुलुम ढावल जाला के ऊपर हो दहाल बा महाराज, हमारे पीछे मैलो पड़ल बा। इलेक्शन ला हमार बढ़िया रिलेशन बा, पहले हम बिहार में पूछनी का बा, यूपी में पूछा तनी का बा, माने जीवन भर पूछते रहब तो का दिक्कत बता? ओ हो यहाँ के आदत से लाचार बनी। अच्छा सुने में आइल हा कि रउआ के रवि किशन जी टीना वाला चश्मा एगो देतानी कि रउआ साफ साफ गजरा मुरई में अंतर बुझ जाई ना। देखी हमारा ये सब ना बुझाला, सीधा हम कह देतनी गाजर मुरई सब कहाँ से महाराज सब रवा सब बात सुननी है जो कहतनी। अहो तार प्रचार ना करी है, प्रचार ना करब हमार ना पैसा लगी पैसा बा। अच्छा विधायकी के चुनाव लड़ब टिकट मिल जाई तो वही खातिर हाथ ना रगरौल खेला तनी हम ऊपर उठे के कोशिश करतनी, मिली तो केकरा राम ना भावे ले के ना सेजी पसूत के पराठा भुजिया खाइल चाहेला। वाह दीदी तो देखा अगला बार MVS फिल्म्स हमनी के भोजपुरिया जवान के भी विधायक कोई को लड़ी है, वही में से एगो टिकट रउरो को दे दिया। ठीक है बता, हम साइकिल के कह देतनी हम तुम्हारे हैं सनम, आ फूल के कह देतनी हम आपके कौन है। अरे बाप रे बाप दीदी अगला बार मिलते हैं आपसे, टिकट देंगे आपको फ्री ऑफ कॉस्ट में, लेकिन तनी से प्रचार 2 लाइन हमारा बारे में गा दीजिएगा। अरे आपके काला का हाला है महाराज, काहे नहीं समझती हैं? काला का हाला है तो पैसा भी तो लगता है, ऐसा ही कोई थोड़ी गा देगा। चलो हो बे पैसा के कुछ ना करिए, ये अपना मन के हो गई अब का बा हो का बा।